ये हेले विचित्र बाबू पूरा बिचिया आंको शौक होची चित्र आंकिबा ये महाशय जो भंगीरे चित्र आंकती आपण भाबिए कोणार्क मंदिर फर्माट बोधे यही बनेगी देइथले विशु महाराणा को हेले थरुटे चित्र को नजर पकांतु ताहेले जानिबे आंको नाटा काहे विचित्र आ ये हेले घनश्याम उर्फ घनिया आंको हिस्ट्री सुनले आपण पागल हो जाए भाई आम संगीत महाविद्यालय तल आड़ू फास्ट आस जीवन में कलाकार हबार भारी इच्छा हेले कलाकार गोटा हेले गुण पाखे मने मने निजक बड़ संगीतज्ञ बोली भावती आंको स्वर सुनले गछरे बसिया कलाकार भी कहब ये बोधे मोरी जाति भाई आउ जड़े जे महाशय रहिले उर्फ पेमा ये रामदेव बाबा परम भक्त बाबा जोग यूट्यूब रु 20 वर्ष काल शिखिले हेले आदि पर्यंत तांको द्वारा पद्मासन भी ठीक से हेला नाई सेइथरे पुणी ये जोग शिखांती हेले से जोगरे जोग विद्या कम प्रेम विद्या अधिक थाए सेइथि पई के आसंतिनी प्रबल नालुआ एबे चालंतु जिबा कहानी भीतर आ सांग माने मोटे बड़े गीतरे लिखिछि तुम सुनो हला आ भाई सफल गोटिए दियटी बोले हुटी आ ता साथे टिके पतिटी बोले हुटी बाहोली तोर मुहटी बोले हुटी आ शीघ्र जाई तमे धुअटी बोले हुटी ओरे तामसा देला सकाल सकाल हां अरे सकाळ उठिके सूर्य नमस्कार करिवो टिके जोग करिवो प्राणायाम करिवो ये सब कले प्रेम करिया पे शक्ति और साहस जागृत हबो जानि तो ओ 20 वर्ष होला जोग आसिलो आज पर जोग तो हेलानी से कोडा मांडू बखले आ तो सेही कथा देख मु ए केते सुंदर गाई चित्र करछि टिके खाली रंग मार देबी झलस ओ हां झलस माने दोहली ला झलस से गाई नि कुरुम हे जाई छै धाड़ा होउची रंग अरे ये हां से रंग कथा मन पइला अब 2 दिन नइला पूरा होली अरे होली पे कोन के प्लानिंग करलो ना अपन तो करिना नहीं तो से विषय हम अरे आगो थोस ना से झिली मिली सबिता सटक मार दीतेल हां इथरो का मारिबा एथरो देखु ना गां रे के नुवा बा आइजी को भाउज सब आइ जंती कोडा लिस्ट करो हम गोटे मुंडरे मारि दियो हां अरे हे अरे से भड़ाटिया भाउज हां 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 बुडा करे हां तारे तो बस सही तो पूरा रंग मारी ठीक है हला मु आगो नहीं मारी ना तू कोन आगे तू मारी कोन परम तला सिमिन ना तू तो आगे मारी कथाटा सुनो कोन सुनु ओ कथाटा सुनो आगो कहू मु मारी जो ना असुविधा बहुत आगो कहिची माने मु जाई रंगटा आगो मारी तू आगे कहलु बोले मारी कोन कोन खाई सिमिन ना ना मन नथिला मु कहली होली 2 दिन पर हां तू सिना कहलु मु से भाउजो नाडा आगो देखि मु सेहि में कहू आगो जाई रंगटा मारी आउ रंग कथाटा मु आगे कहिची मु आगे मारिबी हां तू रंग कथा कहि मु से भाउजो ना धरची भाउ ना धरली कह अरे से होली कले तो भाउजो कहली मु रंग कहली मु आगे रंग मारी हां रंग कथा मु कहिची ना मु तो पैसा देखिन रंग से रंग हम कोन गोडी मार देखिनी हम गोडी मार कथा मु बुझिबिनी मु आई रंग आगो मु मारी तोर जान मारिबो हम मोरा मारी रंग न मारी नहीं रक्त भाजो किंतु रंग मु आगो मारी हैला ऊ को 10 पड़िबो जा पाकर 100 पड़िबो से आगे रंग हला कर हां कर 10 20 30 40 50 60 70 80 90 100 ये कर तू तार को पहिला ना सुनि दो ना आउ ना तू देबो तू बना ना हम राती तो अरे मु तो आरंभ कली मो पाखरे पहिला को मारिबी ना सिम दे बेरे ना सिम दे बेरे कोन आउ तो मजा आ गोटे आउ कोन हां धर्मगुला पड़िबो धर्मगुला कोन कागज तम नाटा ता नाटा मो नाटा नेखाबो अच्छा हैला हां नेखाला पर जा नाटा फास्ट आसीबो सिए भाउज को रंग मारिबो हां पका शीघ्र पड़िबो उठाइबो के मु तू उठे हां फास्ट मु पके मु हां एसडा नो से सेटा हां नहीं एटा उठुनु एटा लास्ट हां एटा तो हां ठीक है देखो भगवान कहता है देखो आगे रंगटा मु मारिबी देखो हां ना से 3 थर होइबा 3 थर हां तू बस बोलो एथर तमे हां तू उठा जा तू आर जाई ए राइट हैला एटा हल्ला
କଲୁ ନା ଦେଖ ମୁଁ କଣ କହୁଛି ଭଗବାନ ସବୁବେଳେ ଚାହୁଁଛନ୍ତି ମୁଁ ହିଁ ଆଗରେ ରଙ୍ଗ ମାରିବି ବୁଝ ନା ହବନି ହଉ ଆଉଥରେ ବିଚିତ୍ର ନାଁ ଭଗବାନ ଚାହୁଁଛନ୍ତି ମୁଁ ଆଗରୁ କହିଛି ହେଲା ହଁ ଦିଅ ବସିଛି ହଁ କାଲି ସକାଳୁ ଦେଖା ହବ ଭାଇ ଭାଇ ରଙ୍ଗ ତୋର ଇମି ଜାଗାରେ ନଗେଇମି ଜାଣିଲୁ ଧୋଇଲେ ବି ଛାଡିବା ଚିହ୍ନ ଚାଲ ଚାଲ ଆଧରେ ବିଚିତ୍ର ଏଥିରେ ବି ବିଚିତ୍ର ସେ ତିନିଟା ଜାଗାରେ ତା ନା ଲେଖିଦେଇଛି ଅସୁର ପୁଅ ତା ଅଜାଗାରେ ଆମେ ରଙ୍ଗ ମାରିବା ଆଚ୍ଛା ମଉସା ତମ ଘରେ ଯୋଉ ଭଡାଟିଆ ଭାଉଜ ରହୁଥିଲେ ସେ ଅଛନ୍ତି ବାପାର ବହୁତ କାମ ଅଛି ସୁନ୍ଦରୀ ଭାଉଜ କୋଉଠି ଅଛ ରଙ୍ଗ ମାରିକି ଆସିକି ମାଛ ଆମେ ଦି ଜଣ ଆସିଲେ ସେ ପେରମା କୁଆଡେ ଗଲା ଏ ଭାଉଜ ଆସ ଟିକେ ଦେଖ ବିଗତ 20 ବର୍ଷ ହେଲା ଯାହା ମୁଁ କରିପାରିନଥିଲି ଆଜି କରିଛି ଇଏ ପ୍ରେମାନନ୍ଦ ପଦ୍ମାସନ କରିଛି ଆସ ତମ ପ୍ରେମରେ ଚାମଚେ ଦି ଚାମଚେ ଦିଅ ଯଦି ଚାମଚେ ନ ଦେଉଛ ଡ୍ରପରେ ଖାଇବି ଆସ ଇଏ କଣ ମୁଁ ଦେଖୁଛି ବାହାରେ ତାଲା ଭିତରେ ଚାଲିନି ଯେ କିଛି ପାଲା ମୋ ମନୁ କାହିଁ ପାପ ଛୁଉଛି ରେ ଖୋଲ କବାଟ ଆରେ କିଏ ଗୋଟେ ଖୋଲ ଆଉ ଏ ଜୀବନ କି ଲାଭ କଣ ମୁଁ ଏଇଠି ରସିଦେମି ତୁ ଯା ଗୋଟେ ସରୁ ଆଗିରି ମଜୁରି ଯା ସରୁ ଆଗିରି ମଜୁରି ଆଣିବି ମୁଁ ଗୋଡରେ ଲଗେଇବି କରିବି ଆଉ ଏଇଠି ଏଠି କାନ୍ଦି କିଛି ଲାଭ ନାହିଁ ଚାଲ ସେ ସରପଞ୍ଚ ବୁଢା ଯିବା ସେଇଠି କିଛି ଫଇସଲା କରିବା ଯଦି କିଛି ନ ହୁଏ ଏ ଶଳା ଭଡାଟିଆ ବୁଢା ଖବର ବୁଝିବା କଣ ହେଇଛି ଅଭିଯୋଗ କି ଅଭିଯୋଗ ସେ ଆମ ଗାଁରେ ଭଡା ନେଇ ରହୁନି କାମିନୀ ଭାଉଜ ହଁ ଆରେ ସ୍ୱାମୀନାରାୟଣ ଅଭିଯୋଗ ଥିଲା ଆମର ତା ସ୍ୱାମୀନାରାୟଣ ଅଭିଯୋଗ ଏଇ ଯୋଉ ସଞ୍ଜୁ ବୁଢା ଘରେ ଯୋଉ ଭାଉଜ ଭଡା ନେଇ ରହୁଛି ସେ ଜାଣିଲେଣି ଅଭିଯୋଗଟା କହୁନୁ ହଁ କୁହ କଣ ହେଇଛି ଆଜ୍ଞା ରାତି ପାଇଲେ ହୋଲି ହଁ ଦେଖିଲା ବେଳକୁ ତା ସ୍ୱାମୀ ସେ ଭାଉଜକୁ ନେଇ ପଳେଇ ଯାଇଛି ଆମେ ହୋଲି କାହାକୁ ମାରିବୁ ତା ସ୍ତ୍ରୀକି ସିଏ ନେଇଗଲା ତମର କଣ ଫାଟୁଛି ଫାଟିବନି କେମିତି ବେଲୁନଟା ମୁଁ ଫୁଙ୍କିଦେଲି ମାନେ ଜନ୍ମ ଦିନରେ ଆଜ୍ଞା ତା ସ୍ୱାମୀର ଯେତେବେଳେ ପିଚା ଦର୍ଜ ହେଇ ମେଡିକାଲରେ ପଡିଥିଲା ସେତେବେଳେ ଆମେ ତାରି ପାଖାପାଖି ଆମେ ସବୁ ଥିଲୁ ଆଜ୍ଞା ସରି ଯାଉଥିଲା ତାର ମୁଁ ବାড়ি ଦଉଥିଲି ତମେ ଦଉଥିଲ କଣ ଗ୍ୟାସ ଏଲପିଜି ଗ୍ୟାସ ସିଏ ପୁଣି ମୋ ବୋଉ ଗ୍ୟାସ ଥିଲା ଆମ ଘରକୁ ନଥାଇ ମୁଁ ତା ଘରେ ଦେଇଥିଲି ଆଜ୍ଞା ଆପଣ ୟାର କିଛି ବ୍ୟବସ୍ଥା କରନ୍ତୁ କେତେ ଟଙ୍କାର ରଙ୍ଗ କିଣା ହେଇକି ଆସିଛି ଆମେ କାହାକୁ ମାରିବୁ କଣ କହିଲ ବ୍ୟବସ୍ଥା ଯାଉଛ ନା ଏକ ବ୍ୟବସ୍ଥା କରୁ ଯୋଡେ ଦେଖି ଚପଲ ପିନ୍ଧିବାରୁ ଘରେ ଚାଲୁଛି ଯିବା ନା କଣ ବାହାରେ କଥା ଆମର ଯିବି ପଳେଆ ତୁ ପଳେଆ ସେ ତା ଟାଣି ତା ଚପଲ ଝିଅ କଣ ହେଲାଣି ଆଉ ଦୌଡ଼ି ହବନି ଏ ବୁଢା ଠିକ କିଛି କାମ ହେଲାନି ଆଉ ତା ଖବରଟା ଆମେ ବୁଝିବା ହେଲା କା ଖବର
ସେ ମାଲିକ ସେ ମାଲିକ ବୁଢା ପାଖକୁ ଯିବା ହେଲା। ହେଇ ଆଜି ମୋ ଯୋଗ ରାଣ ଖାଇ କହୁଛି ଆଜି ସେ ବୁଢା ଯଦି ମୁଁ ପଦ୍ମାସନ ନ ବସେଇଛି ତାହେଲେ ମୋ ନାଁ ବି ପ୍ରେମ ଦେବ ନୁହଁ ହେଲା। ଆଜି ହବ ଆଜି ସବୁ ଆସନ ହବ। ମୁଁ ବି ମୋ କୋକିଳ କାଉ କଣ୍ଠ ରାଣ ଖାଇ କହୁଛି ଯଦି ମୁଁ ଏଇ କଣ୍ଠରେ ତା କାନକୁ ଭାଁ ଢାଁ ନ କରିଦେଇଛି ମୋ ନାଁ ବି ଘନଶ୍ୟାମ ନୁହଁ। କଥା ଶୁଣ ମୋର ଏଇ ଚୁଡ଼ି ରାଣ ଖାଇ କହୁଛି ଏଇଆକୁ ଯଦି ତା କାନ ଆଖିରେ ଖେଚି ନ ଦେଇଛି ମୋ ନାଁ ବି ବିଚିତ୍ର ନୁହଁ। ଓ ତୁ ଭାଗ୍ୟ ଭଲ କାନ ଖେଚିକି ମୁଁ ଭାଇ ପଛଆଡୁ ଖେଚିବୁ ପଳେଇଆ ଟିକେ ପଳେଇଆ ସେ ବୁଢା ପାଖକୁ ଚାଲ ହେଲା। ଏଇ ସେ ବୁଢା ଗୁଡା ନାଟକ ଚଲେଇଛି ସେ ନାଗିପାତି ବିଦା କରିଦେଇଥିବ ବାହାରକୁ ଆବେ ଆଜି ତୋର ଦିନ ମୋର ନାଟକ ଚଲେଇଛି। ରହରେ ବାପା କିଏ ରହ ଭାଙ୍ଗିଲା ବାପା ଟିକେ ସମରି ହୋ अरे तू जाके मुंह ठीक कर मुंह कौन तो से बोले मुंह कौन तो भूल कर मुंह और भूल कर भूल ए रख तो मो झीलटा बयस रे बड़ बोली हमें ताको छाड़ी के से फाउ जब लाइन में तू ताको विदा कर दे हिनो की ए रख तू मुंह बुकाई लागु तू जदी रंग मारिया अछि ता बात भूल कर दम सेठी बोला बोली हबो सद्या सुधा तोरी भाउ तो आसी घरे न पहुंचे ताले काली रो होलीटा एठी नबे स्वर्गपुर रे पाइबू हीरो हीरो आसी ना एरा तो लाश ऊपर मारी की तू फेरिया रे धनमो पाख ठकी दे तू बलु चली लो धोकावाली तू बलु चली लो धोकावाली भाउज तो आसीबे कि नाही भरोसा पाउनी। ओहो तोर भाउज टेंशन किसला से बुढ़ा को सिना में धमके देसी से थाना फाना रे केस फेस दे दम आ रो थाना देखौछु मते सी थाना रे केस दो बेला धमक खाइ थाना रे केस तो तमे धमक देले काहे तमे मेरा धमके देस कोन हबो कोन एटा से कोन जाई भाजु नै आसी धरि एटा तो कोन कहू कोन कोन करिबा कोन कहू ताले कोन ए काली रो होलीटा कोन भाउज बिना काली होली मटे राली होले लागियो आउ गेन हा दिया सुन हे सुन पाउजी शब्द सुबुझी ना हेलिकॉप्टर जाउजी हेलिकॉप्टर पाउजी शब्द सुबुझी ना रेल जाउथिबो ताल तू कहू कोन एबे करिया कोन को काली होलीटा कोन पूरा बेकार जीवो की होरे सुन पाउजी शब्द सुबुझला ना पाउजी शब्द हेलिकॉप्टर जाउजी ना मुटे सुन आइबे रेल जाउथिबो ता पाख जाउ दबो ना मुटे सुनी के जान सुनी देसी ना कान बाजुजी जान पाउजी शब्द कौन है कौन नहीं बा कौन केही ना मु कहू न रेल एला कान बाजिलेनी जान दोष हलानी सुपिला कोन छकु त सुबि हबा ए सुबि तूरा काम डेउरा पिंदी तू नल हबनी कोन कोन शासन साउंड सुला सुल कोन सुनी आउ सब सुजे पाउ शब्द ना ता पाख शब्द सुबद तते आ कोउ रही तू यारे हे सुबिला ना कौन एटा सुखिला हो चालू देखा कोन चल कालू भागेडे छड़ा की हो रे हे भाउज हां कोंडी राशि गलेनी भाउज तमे नथिल मते लागुथला ए दुनियाटा जेंते अंधार अंधार देखाउजी शरीर थिला हेले आत्मा लागुथला जेंते छाडी पळैछि आत्मा में पळे आछला हां काई कोन हेला कोन तो बुझी पारु न राती पाइले होली के तुम एई टाइम रे करी पळेबो केमिति हप्पा कइलो आडा होली मारिता तुमको सेति पय की होरे हो ठीक अछि किंतु मोर तीनटा शर्त अछि माने बता हां सो तीनटा कोन सातटा ले मानु हां हो हला को शर्त नंबर 1 हां जिया सखाळू जल्दी आसीबो मो टाकू रंग मु तो सोई आज एइते जिबार नै मु सोई नै शर्त नंबर 2 हां मु एमिति जागे रंग मारिबी हां त
ତମ ଛଡା ସେ ଯାକୁ କେହି ଦେଖି ଓ ରାଜି ତ? ଆଉ ସର୍ତ୍ତ ନମ୍ବର 3 ହଁ ହଁ ଆମ ଏଇ 4 ଜଣଙ୍କ ଭିତରୁ ଏ କଥା ଯେମିତି ଆଉ କିଏ ନ ଜାଣେ। କିଏ କାହିଁକି କହିବା ଭାଇ ହଉ ଠିକ ଅଛି ହଉ, ହଉ ତାହେଲେ ଆମେ ଆସୁଛୁ କାଲି ସକାଳେ ହଉ। ଆସ ହେଲା କଣ ହେଲା ତୋର ଭାଇ କଣ ତୁ କଣ କରୁଥିଲୁ ତୁ କଣ କରୁଥିଲୁ କାହିଁ ଧରିଲା ଆଉ ବହୁତ अरे शीघ्र आसे कौची रंगमरा अरे मीठा मीठा भाउज प्रेम मीठा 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 भाउज प्रेम मीठा रे भाई नो मीठा मीठा भाउज प्रेम अबे तमे दिटा एभଳିया तमे गल्लो एभळा जिंस ता भितर हो तमे कहया कथा न आई कागड हुडा मारला गडल करथुले होउची पडुची मते जानि पने कोन करिनि निबा पय कोन कोन होउथुलु आ जागा पाट बोली कोइलो ओहो ने नमे चल ने गरम यार गरम बेंच चल नहीं ଆଉ କହୁନା ଏକାଥରେ ଆଉ ତ ମାରି ରେ କାଶ୍ମୀର ରଙ୍ଗ କୋଉଠି ଅଜାଗାରେ